आकाशवाणी दूरदर्शन पोहरादेवी, आकाशवाणी दूरदर्शन संत सेवालाल महाराज, आकाशवाणी दूरदर्शन संत तपस्वी रामराव पूजमाली गुरुदेव, बाळ ब्रह्मचारी, गोरूरो गिरधारी, पोहरागडेती पृथ्वी माई, प्रकाश घरे घरे माई। असे तराती दया कृपा हमार आज रहिवासी राजू नायक सरपंच ए ठिकाणेरो, तांडेर नायक कारभारी, डायसाणे काका, दादा, भाई और बहनों, जागे जागेती आये पुजारी, सेन धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल बापू, जगदंबा देवी, रामराव आशीर्वाद। कारण का ई नगरीर घणो फुल पवर छ, जगदंबा देवीरो घणोज मान मोटो विचार छ। असे तराती ए तांडेर नायक कारभारीन, डायसाणेन, पुजारीन, से नाने मोटे से धन्यवाद छ। आज आपण नगरी माई आज घणो मोटो मान प्रकाश बेसगो छ। ए पर सेवेन ध्यान रखाड़ो, सेवेन दया करो, सेवेन कृपा करो। आज काई छ? ये आकाशवाणी दूरदर्शन म्हणजे पोहरादेवी को तो पवर छ। पवर आज फुल पवर ए my collection वेगी छ। येन आपण दया कृपा करताणी धन्य धन्य ती मंगळारे मंगळार भोग छ, कड़ा प्रसाद है। मंगळारे मंगळार चुकणो कोनी। जाळी घी बिगर भोग छ। हाँ? असे नेम नीति ती, से घरे घरे ती पूजा पाठ देते रो। एरो सेवा दी जणा तो खुटे रे, दी मनक्या चाव। एकलो बारे झाडे ने एकलो पूजा पाठ करे। सेती मोटो वात छ। देव करे सेना पूजा करणो लागे, पालन करणो लागे। पालन करे तो देव। असे तराती आपण सेवाज मध्ये सेवा भाया छ, सेवाज मध्ये बरामा छ। असे तराती आपण डायसाणे सेवन बडे प्रगती सेवा करणो, पूजा करणो आणि पर कृपा करणो। अब आदेताणे घंटे ने विचार बाई मनक्या और गड़ा पाड़े मुबी छ। राजू महाराज तो काई मत किथे रखनो, यदि सत्य के देना से धन्यवाद, धन्यवाद छ। आते बडे प्रगती सेवन सेवा मा एरो जना जना पुजारी सेवन हाजर वेते रिये और दया कृपा करताणी सालो साल ये टेमेन, ये तारीखेन डेट फिक्स कर लो, फिक्स करने जात्रा यात्रा करो। हमारो रहवासी शिवनायक टीवी चैनल वालो कोई भी डिग्री आए छे, से देशे देशे खबर पूजा आलो छे। सेवालाल बापू रामराव से घरे घरे प्रकाश दिने छे, तो देशे देशे पूजा दिए। आपण मांडवर तांडेर माई आज मूर्ति स्थापना सोगो छे। दया कृपा कर जगदंबा माता की जय, सतगुरु सेवालाल महाराज की जय, तपस्वी रामराव महाराज की जय, आकाश धरती माता की जय। आज जाओ, बेड़ो पाड़े पीछे सारा।